छत्तीसगढ़ के जम्मो खबर, किसिम किसिम के मनोरंजक कार्यक्रम अउ लाइव डिजिटल टीवी देखे बर हमर मोबाइल ऐप न्यूज़ 36 लाइव ला गूगल प्ले स्टोर म जाके झटकुन डाउनलोड करव। जय जोहार। फिर आपसे बात होही। अउ खबर म अउ आगू बढ़बो, बात करबो बलौदाबाजार जिला के। बलौदाबाजार जिला के कई इलाका म बिहनिया 4 बजे ले 8 बजे तक बहुत ज्यादा कोहरा देखे ल मिलत हे। त उहें क्षेत्र के लोगन मन बिहनिया घूमे बर निकलथे, जेमा लोगन मन कोहरा के मजा लेवत भी नजर आइस। लेकिन इलाका म कृषि प्रधान क्षेत्र होए के कारण बिहनिया होवत ही किसान अपन कामकाज म निकल जाथे। ए धुंध के कारण लोगन मन म दुर्घटना के भी डर बने रहिथे। रोज बिहनिया स्कूल जवइया लइका मन धुंध ले लेट स्कूल पहुंचत हे। मुख्य मार्ग म भी गाड़ी मन के आवाजाही कम हो गए हे। आज सुबह 4:30 बजे से हमर छत्तीसगढ़ म बहुत धुंधला बरसत हे, जेकर वजह से हमन ला स्कूल जाए म परेशानी होथे। धुंधला के वजह से गाड़ी मन भी नहीं दिखत, जेकर वजह से एक्सीडेंट होने के संभावना है। आज सुबह से ही लगभग 2 घंटे हो गए, धुंध लगातार बरस रही है और जिसके वजह से रास्ते वास्ते नज़र नहीं आ रहे हैं, काम काज पूरा ठप है और देख सकते हैं आप किस तरह से नज़र ही नहीं आ रहा है कोई भी, पास में आकर भी मतलब नहीं दिखाई दे रहा है। धुंध इतना ज़्यादा बरस रहा है आज, मौसम भी काफ़ी बदला हुआ नज़र आ रहा है और इस मौसम में आज हम भी जो है मौसम का आनंद ले रहे हैं, बैडमिंटन वगैरह खेल रहे हैं ठीक से, मतलब चिड़िया भी पास में ही नज़र नहीं आ रहा है और काफ़ी ज़्यादा आज जो है धुंध जो है बरस रही है, मौसम काफ़ी आज बदला हुआ नज़र आ रहा है। धुंध की वजह से कोई काम तो हो नहीं पा रहा है, क्योंकि बहुत सारे काम ऐसे हैं जो मतलब डिस्टर्ब हुआ है।